कुरान फरमातो इबादत मां अल्लाह जो हक थाओ मखा पोजे कने तवां ते हक आ तांजे अब्बे अम्मा जो थाओ। इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो साहबी हजरत अबू हुरैरा वेठो आओ फरमाई वार मिट्टी में भरया पिया तस गिरबान फाटो पियो तस नबी से फरमान पिया अबू हुरैरा खैर ता है। हजरत अबू हुरैरा फरमा सही अम्मा मारियो आ। अबू हुरैरा छो चेंदे मुंजी अम्मा काफिरानी आ मां मुसलमान। अम्मा मां को पूछा कई अबू हुरैरा कादे वहे सही मां जो मां नबी साईं जी खिदमत में वियो पो चेंसे अम्मा सीने ते चढ़ी मुका भी आयो धक भी आयई गिरबान भी फाड़ियई साईं पो मां तवां दे आयो आ। नबी ने फरमा छो चेंसे दुआ घुरो मुंजी अम्मा मुसलमान थे। नबी से फरमाया अबू हुरैरा जी साईं अम्मा के कुछ चई त ना अम्मा जे विड़ई अम्मा के कुछ चई त ना। हजरत अबू हुरैरा फरमा तो सही अम्मा के कुछ भी न चयम। नबी से फरमान था अबू हुरैरा जे अम्मा के उफ भी करें हा त मां मोहम्मद दुआ न घुराए जे न चयो थी त मां दुआ थो घुराऊं। अजीज मुसलमान भाइराओ नबी साईं पंहिंजा नुबुवत वारा हथ मुबारक जे मथे खया अबू हुरैरा घर भगो। रस्ते में मानू मिले अबू हुरैरा खैर ता है काडे थो वने तकड़ में। हजरत अबू हुरैरा फरमा तो मुझो रस्तो न रोकियो मुझे महबूब मोहम्मद करीम सब जो सल्लल्लाहु मुझे इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुझे अम्मा जे लाइ हिदायत जी दुआ घुरियां दिसा मां थो अगे अम्मा वट पहुंचा कि न मुझे मोहम्मद अरबी जी दुआ अगे थी अर्श ते पहुंचे। हजरत अबू हुरैरा भगो भैदो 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 आयो जो दर ते दर खड़काई अंदरों आवाज आयो मन तकल बाब केरो दरवाजे खड़काण वारो। अंदरों जवाब जी जो आयो हजरत अबू हुरैरा फरमायो अम्मा मां सागो बच्चो अबू हुरैरा तो जो मोटी आयो आ। अम्मा पूछे थी अबू हुरैरा खैर ताए की आयो आ। अम्मा के चवण लगो अम्मा जे हथन में ताकत अथी तो वरी भी मार खाइण आयो। चाचे हथन में ताकत अथी तो वरी भी मार खाइण आयो आ। हजरत अबू हुरैरा फरमा तो अम्मा जे गालाइण वारो लहजो प्यार ऐं मोहब्बत वारो नजर आयो। मां दिल में फैसलो कियो अबू हुरैरा तू अम्मा वट पो तो मुझे मोहम्मद अरबी जी दुआ अगे अर्श ते पहुंची वई आ। हे कुरान मुझे सामू नबी से फरमायो भी मां जो ना फरमान जो ईमान से खात्मो न थींदो या यहूदी थी मरदो या नसारो थी मरदो। खुदा जो नालो था ओ नौजवान हो पंहिंजी जवानी जे नाज़ न कजो। ओ ऑफिस रहो पंहिंजी कुर्सी ते नाज़ न कजो। भले ऑफिस में वञो या काथे भी दोस्तन ऐं माटरन जे आॾो हुकम हलायो दरवाजे खां अंदर चौखट खां टपे पी मां जे साम्हूं अचो त ईअं कंध हेठि कजां जीअं नौकर पंहिंजे आका जे साम्हूं बीहंदो आहे। पी मां जी दुआ माण्हू खे अॾींदी आहे। पी मां जी दुआ हिकड़े पीउ पिटियो पंहिंजे पुट औलाद खे ये तॾहिं तो ॿुधायां त एहसास थिएव कुछ खुदा जो खौफ कयो। पुट विड़ा पीउ सां विच में मां अची वियो मां चवां तव्हांखे हया न आहे पुटनि खे चयमि अछी ॾाड़ी वारे पीउ सां हे क़ुरान मुंहिंजे साम्हूं आहे अल्लाह जे क़ुरान पाक जी कचारी में वेठो आहे। पीउ रोई करे चवंदा मौलवी साहब तूं आलिम माण्हू आहे हे मुंहिंजा पुट आहिनि हे बेहयावा आहिनि जेके मुंहिंजे साम्हूं थियनि था मतां तुंहिंजे साम्हूं थियनि तूं क़ुरान वारो आहे तुंहिंजी इज़त आहे। मां चयो मुंहिंजे साम्हूं थियनि बि भल थियनि। मां उन्हनि खे लफ़्ज़ जे कढिया आख़िर में रोई करे छा चवंदा मौलवी साहब तूं छॾेनि जीअं वणेनि करनि खुदा कंदो मानी अॻ में हूंदनि हे कढ हूंदा हे वो आदलपुर वारा हो नौजवानो पीउ हुननि खे पिटियो इन ॻाल्हि खे 20 साल थी विया आहिनि अॼु ताईं मानी मानी था कंदा वतन कमाए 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 तव्हां ॾिसंदव त चवंदव त मुस्लमान बि आहिनि अलाए कोन मानी पूरी बि कोन था मता पंहिंजी कुर्सीअ में पंहिंजे इल्म जी ताक़त ते कॾहिं पीउ अछी ॾाड़ी वारे खे पोढ़ो चई विधुई त बि ख़ुदा क़यामत ॾींहुं ततल ज़मीन ते बदिलो वठंदो। पीउ मां जे साम्हूं अचो हीअं ही कदमनि ते हथ रखोसि पर एतिरो ॿुधायां पीउ मां जो क़दुरु तॾहिं पवंदी जॾहिं अबे अम्मा जी खट खाली नज़र ईंदई दिल मां दुआऊं निकिरंदियूं त काश अबो हुजे हा अम्मा हुजे हा त अॼु दुआऊं वठां सा।
पी मां जी दुआ अर्श खे लोॾे विझंदी आहे। अल्लाह जो नालो तो पी मां सां न फिटायो। ता मुर्शिदन को दुआऊं करे दाओ साईं मौलवी साहब दुआ कजाए, साईं मुर्शिद दुआ कजाए। आदलपुर वारो एक कुरान ते हथ रखी तो चवां अल्लाह जो कसम तॾहिं कसम तो खणा त तव्हांखे एतमाद अचे। तव्हांजा वॾे में वॾा जेके तव्हांजा मुर्शिद अथव न, अच्छी ॾाढ़ी वारो, अच्छे मथे वारी अम्मा, अच्छे मथे वारो, अच्छी ॾाढ़ी वारो अबो जेको अथव, इन्हनि खां दुआऊं वठो। ख़ुदा तव्हांखे अहिड़े मक़ाम ते पुॼाईंदो जिते तव्हांजो अकुल हैरान हूंदो। जंहिंखे अबो न आहे उन्हनि खां अबे जो क़दुरु पुछो, जंहिंखे अम्मा न आहे उन्हनि खे अम्मा जो क़दुरु पुछो। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम खे अल्लाह ताला फरमा मूसा जे जी साईं तूर ते कदम ख्याल सां रखजां। साईं छो? फरमाया कि बतक तू ही एक नबी है, बियो अम्मा जी दुआ है। मूसा अम्मा दुनिया छड़े वे, हाने छड़ो नबी आ। मूसा तूर ते कदम ख्याल सां रखजां। अल्लाह फरमा मूसा नबी जे जी मुंहिंजा रब फरमाया जेकॾहिं अम्मा जी दुआ न हुजे हा त फिरौन तुंहिंजूं धॾियूं कढे हा। मूसा जॾहिं फिरौन सां टक्कर खाईंदे हैं मां खां दुआ कराईंदे हैं, मां अल्लाह जो त अर्श लोॾी पवंदो हो, पर मां जी दुआ तोखे फिरौन ते बि गालिब कंदी, घटि न कंदी। खबरदार मता कॾहिं पीउ मां खे कुझु चयो अथई। मां त चवंदो आहियां त पीउ मां जे नाफ़रमान खे या नकु कोन्हे या आदलपुर में पाणी कोन्हे। सची इहा ॻाल्हि आहे। इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईदगाह जे मैदान में था अचनि। बस आखिरी ॻाल्हि थो कयां, तवजो कजो। ईद जे मैदान में थो अचे केर? मुहम्मदुर रसूलुल्लाह। चओ चओ सल्लल्लाहु। ईदगाह जे मैदान में वॾी दस्तार ॿधियूं थो अचे। जीअं जो ईदगाह जे मैदान ते इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आया हो, हीअं जे नज़र करन सभु ॿार ईदगाह जे मैदान में खेॾनि था। हिकु अहिड़ो ॿार आहे ओ जंहिंखे मथे ते टोपी कोन्हे, पेरनि में जुती कोन्हे, ज़ारो कतार रोए थो, रोए थो ॾाढो। नबी साईं फरमाद पुट अॼु सभु ॿार ईदगाह जे मैदान में खेॾनि था, तू छो थो रोए? नंढो रोई करे अखियुनि मां पाणी वारे करे चए पियो मुंहिंजा साईं हे जेके अॼु ईदगाह जे मैदान में खेॾनि था हिननि खे अम्मा गुस्ल कराए भला कपिड़ा पाराए अबे जे हवाले कयो। अबो इनखे ख़र्ची ॾेई करे पाण खां वठी कुल्हनि ते खणी ईदगाह जे मैदान में वठी आयो आहे। साईं मूंखे अम्मा कोन्हे गुस्ल केरु कराए, साईं मूंखे अम्मा कोन्हे कपिड़ा केरु पाराए, साईं मूंखे अम्मा कोन्हे मानी केरु खाराए, साईं मूंखे अबो कोन्हे ख़र्ची केरु ॾे। मुंहिंजा साईं जेके ईदगाह जे मैदान में अॼु ॿार खेॾनि था इन्हनि खे अबो बि आहे, इन्हनि खे अम्मा बि आहे। साईं मूंखे अबो बि कोन्हे, मूंखे अम्मा बि कोन्हे। नबी साईं फरमाया पुट जे तुंहिंजो अबो कोन्हे, तुंहिंजो अबो मां मोहम्मद रसूलुल्लाह, तुझी अम्मा कोने मुझू अदवा जे मुतारा तुझू अंबड़ियों थई। आदलपुर वारो ईद जे ॾींहुं 2 मीटर 5 मीटर पंहिंजे बच्चन खे कपड़ा वठी भला पाराए मानियूं खाराए ईदगाह जे मैदान में वठी वेंदा हो। आयो तो मुसलमान कॾहिं इहे नज़र कई थई त कोई यतीम पाड़े ते न्याणी आ, का बेवा औरत आ, कोई यतीम बच्चा आहिनि, अलाए मानी खाधऊं अलाए न खाधऊं, अलाए इन्हनि खे कपड़ा आहिनि अलाए कोन्हनि, अलाए इन्हनि खे जुती आहे अलाए कोन्हे, जंहिंजो अबो कोन्हे, जंहिंजी अम्मा कोन्हे। जरूर तुझा असांजा बच्चा अंगल कंदा पीउ सां सैंडल वठी ॾे, वॻो वठी ॾे, टोपी वठी ॾे, पर जेके बच्चा यतीम आहिनि जंहिंखे अबो कोन्हे उहे अंगल जॾहिं पीउ कोन्हे त कंहिंसां अंगल करनि। कुझु त दिमाग़ ऐं दिलि में ख़्यालु कर, सोच त सही। साईं मूंखे अबो बि कोन्हे, मूंखे अम्मा बि कोन्हे, तॾहिं क़दुरु पवंदो आहे पीउ मां जो जॾहिं अबो अम्मा न हूंदा। नबी साईं वठी आयसि घर, जीअं जो घर पहुताओ पंहिंजी अज़वाज मुताहरात अम्मा आयशा सिद्दीक़ा तैयबा तारा खे फरमाया आयशा जी मुंहिंजा साईं, आयशा जल्दी कर पानी भरे आओ। साईं पानी छा कंदा? फरमाइन यतीम जे जिस्म ते पानी हार
मां मोहम्मद पंहिंजे नुबुवत वारे हथन सां इन यतीम जे जिस्म खे महटिया फरमाए ॿिया सभु यतीम आहिनि मां मोहम्मद यतीमन जो यार भी हाँ यतीमन जो सरदार भी हाँ पाण फरमायो जेको दुनिया में मिल्कियत छॾे वञे उन मिल्कियत जा वारिस उन जा वारिस आहिनि जेका यतीम बच्चा छॾे वञे उन यतीम बच्चन जो वारिस मां मोहम्मद रसूलुल्लाह गुस्ल थी वियो नबी से फरमाइनि पिया आयशा कपड़ा खणी आओ अम्मा आयशा फरमा सही त जो ॾींहुं हा बाज़ारियूं बंद साईं कपड़ा त कोन्हनि बाज़ारियूं बंद रखियल बि कोन्हनि नबी पाक सल्लल्लाहु फरमाइनि था आयशा जी जी मुंहिंजा साईं आयशा मां मोहम्मद अरबी जी निमाज़ वारी चादर खे ॿ हिसा कर मुझी निमाज़ वारी चादर के बाद कर कैंची सा कट साईं पो फरमाए हिकड़े सा यतीम जी गोड बनाए बे सा यतीम जी कमीज बनाए फरमाए गोड भी ठई वई कमीज भी ठई वई नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अम्मा आयशा के फरमाइन था आयशा जी मुंजा साईं आयशा जल्दी करे न यतीम जे जिस्म के खुशबू लगा साईं छो फरमाए जेस ताईं यतीम जे चेहरे ते मुर्क न ईंदी मोहम्मद उम्मत के ईद न पढ़ाईंदो आयशा इन यतीम जे चेहरे ते मुर्क न ईंदी मोहम्मद उम्मत के ईद न पढ़ाईंदो खुशबू लगी वही यतीम कपड़ा पायो कुल्हन ते खणी नबी से अगीना निकता रस्ते में जो वजन हजरत हुसैन नाना नाना चवंदो भईदो आयो नबी सिंह हजरत हुसैन के बाह को वठी पंध थो कराए यतीम के कुल्हन तो न लाथई छो मता हुसैन के खणा त यतीम का रड़ निकरे त जेकर मुंहिंजो अबो हुजे हा त माखे कुल्हन ते खणे हा पंहिंजे डोटरे के खई मुखे लाथई न हुसैन पंध करे यतीम मोहम्मद जे कुल्हन ते सवार थे ईदगाह जे मैदान ते जीअं जो यतीम पहुतो आओ जेके ॿार खेॾनि पिया उन्हनि खां रड़ियूं निकिरी वयूं चवनि पिया काश असांजो भी अबो अम्मा मोल हुजे हा मोहम्मद अरबी जे कुल्हन जी सवारी नसीब थे खुदा जो नालो थो मुसलमानो पी मां सां न फिटायो लितर हणने वना ओ नौजवानो तां सां पी मां कावड़ में अची पैर मां पादर लाए करे हणने वना हीअं कंध मथे न कजां त पी छो हयो हेठ कंध करे पादर खणी वरी ॾिजांसि अञा कावड़ ढरी नथी थी त वरी भी हण न फिटायो पी मां सां नबी से फरमायो अब्बे के धक्कु न हयई हेड़े मारे तवज्जो अब्बे के धक्कु न हयई छड़ो कावड़ में अची ही हथ मथे की इए जो हणाए नबी से फरमायो क़यामत वारे ॾींहुं खुदा ये बाह बई पाड़ को खसे खसे टुंडो करे उथारी दो पी मां जे नाफरमान के नबी से फरमायो अब्बे मां के धक्कु न हयई छड़ो पी मां गालायोस हिय कावड़ मां तारा खोजा करे ॾिठई से गुस्से मां क़यामत वारे ॾींहुं खुदा अखियूं खसे अंधो करे दोसे हे कुरान थो चवे फला तकुल्लहुमा उफ अब्बे अम्मा के हां ऐं हूं जी वर्दी त न ॾिजाए पर कुरान वरी जे तो फला तनहरहुमा विढ़णो तो पांजी जाए ते गाल्हाइणो तो पांजी जाए ते कुरान चवे थो पी मां के झिणक भी न ॾिजाए इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एक शख्स आयो साईं मां पंहिंजी अम्मा के 7 हज पेरे पैदल कराया थम साईं मां पंहिंजी अम्मा जो हक अदाई करे छड़ी नबी साईं फरमाया पुट न साईं छो फरमाए सर्दी जी मौसम हुई सर्दी तेज तू ये नंढड़ो पो तू राजो अधराजो दाह करे जो उथी अम्मा तोखे जी जी करे छाती सां लातो पिस्तान मुबारक तुझे वात में विधई तू खीर पीतो पो तू पंहिंजी जगह ते पेशाब कयो अम्मा उन पेशाब वारी जगह ते पान सुती तोखे पंहिंजी जगह जेका खुश्क हुयस न उन ते सुमारे नबी से फरमाया पुट घणा हज कराया तसी चेसई 7 तवाफ भी करायोसी चेसई कुलन ते सफा मरवा जी दौड़ चेसई कुलन ते मिना में चेसई कुलन ते पाण फरमायो उन हिकड़ी रात जो थोरो अञा न लाथो थी
अज तो ज़ाल जे चए ते भी पीउ वेठा वेठो आ थियो हे वयो मां वञम वो शहर हे कंहिंजे हवाले हिकड़े पीउ खां 5 पुट पलन पिया सॼो ॾींहुं आदलपुर जी बाज़ार में सिर तगारी मिस्त्रनि जा ताना मेणा राड़ा सहे पियो वरी जे हारी आ त वॾेरनि जूं कुड़मत जूं जागीरदारनि जो मेणा ताना सहे पियो घटि वधि ॻाल्हाइनि पिया तभी चे पियो त 5 रुपया कमाए वञा जे शाम जो मुंहिंजे बच्चनि जो पेट भरजे अड़े ज़ालिम तूं नंढड़ो आहीं पीउ अछी ॾाढ़ी वारे पीउ जे मथे ते सिर तगारी खयों पोइ मेणा ऐं ताना सहे पियो जे कुड़मत करे पियो लाबारा कई हर कई हिकिड़ो पीउ हुयो 5 पुट हुयो तव्हांजी तालीम जो बंदोबस्त कयईं तव्हांजे खाधे पीते जो बंदोबस्त कयईं तव्हांखे घर ठाहे ॾिनई पर अफ़सोस उन औलाद ते 5 पुटनि खां हिकु पीउ भी पले नथो ईअं आहे या कोन्हे हाँ वाह पान ईद वारे ॾींहुं फाटल कपड़ा पुराना कपड़ा तो पाए पर कर्ज खणंदो न जाते कम कंदो मां त ईअं ॾिठो आहे खोड़ अहिड़ा पीउ मां ॾिठा आहिनि जेका वालदेन अबो कुराड़ो मज़दूरी करे वरी चवंदो ईद जे वेझी ईंदी त बि कर्ज खणंदो त बच्चनि खे कपड़ा भला हुजनि मतां मुंहिंजे बच्चनि खे औलाद खे के दोस्त ऐं मेणा ॾान तानो ॾियनि त तुंहिंजे अबे तोखे कपड़ा न वठी न भला कपड़ा भलो सैंडल वाचूं ऐं फण सभु शयूं वठी ॾींदो पाण फाटल पाईंदो चवंदो मूंखे फाटल ऐं पुराणा क़बूल आहिनि मुंहिंजा बच्चा सुखिया हुजनि अड़े उहो औलाद बुढ़ी छो न मरे जेका वॾा थी विया पढ़िया भी सही पीउ मां ख़िदमत भी कयनि नौकरियूं भी मिलियूं ऑफिसर थी विया या 5 रुपयनि वारा थी विया कुझु न थियनि भला 5 पंहिंजा औलाद पालनि था न पर कॾहिं पीउ मां ते नज़र रखियूं हिकु पीउ मां नथो पले अल्लाह जो नालो अथव पीउ मां जी ख़िदमत कयो कॾहिं भी पीउ मां खे सामी वर्दी न ॾिजो कॾहिं भी पीउ मां खे सामी वर्दी ॿिली ॻाल्हि ॿुधो तव्हां असांखे बच्चा प्यारा न आहिनि जेके न आहिनि त न ॻाल्हायो जे अथव बच्चा प्यारा त पोइ ॻाल्हायो तोखे असांखे पंहिंजा बच्चा प्यारा आहिनि न पोइ ईअं ज़ालिम नथा सोचियो त असां बि त कंहिंजा बच्चा हुन जेतिरी असांजा बच्चा असांखे केतिरा प्यारा आहिनि त जेके असां जंहिंजा बच्चा आहियूं असां बि त पंहिंजे पीउ मां केतिरा प्यारा हूंदासीं पीउ मां जो जीअरे क़दुरु कयो मरण खां पोइ कुझु न थींदो जीअरे पीउ मां खां दुआऊं वठो जंहिंखे पीउ मां दुआ कई आहे रंगजी विया आहिनि जंहिंखे पीउ मां पिटियो आहे अल्लाह जो कसम दुनिया आख़िरत ॿई विञाए वेठा आहिनि अल्लाह खां दुआ आहे अल्लाह असांजे दोस्तनि जी महिनत खे क़बूल फरमाए जंहिं वॾड़नि जे ईसाले सवाब लाइ दीनी प्रोग्राम कयो आहे अल्लाह सही उन्हनि जे ख़ैर में खे क़बूल फरमाए जंहिंजी नियत कयो अथनि अजर अज़ीम अता फरमाए वेठो साम्हूं आहे पर नालो मूंखे अॼु ताईं कोन थो अचेसि शाहबाद शाहबाद शरीफ़ आहे शाहबाद शरीर आहे उहो न हे ॿियो आहे हे पंहिंजो आहे उहे कम अहिड़ा तरह ई कंदा अल्लाह हिन जे इल्म में उमिरि में सिहत में हयाती में बरकत करे असां तव्हां समूरनि जी हाज़िरी अल्लाह क़बूल फरमाए ओ नौजवानो अल्लाह जो नालो थो ॾियां अल्लाह जो नालो मेड़ थो ॾियां हे पटको मेड़ थो कयां पीउ मां जी ख़िदमत कयो पीउ मां जी ख़िदमत कयो हिकु ॿियो मां तव्हांखे अॻ में ॿुधायो त पीउ माउ जी ख़िदमत कयो पीउ मां दुआ जो दर अथव अल्लाह तव्हां असांजी हाज़िरी क़बूल फरमाए ऐं अल्लाह साईं तव्हां असांजो अचणु क़बूल फरमाए समूरा कुल पढ़ो जेके विया समूरा दोस्त कुल पढ़ो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद बिनी जहाननि जूं भलायूं ऐं चङायूं नसीब फरमा बिनी जहाननि जे बुराइनि ऐं बुछड़ाइनि खां बचाए दुनिया में इज़त ईमान गैरत ऐं सलामती सां रहाए दुनिया में ख़ात्मो थे ईमान सां कलमे सां शहादत वारो मौत नसीब फरमा मुंहिंजे अल्लाह साईं ख़ैर वारनि जे ख़ैर खे क़बूल फरमा अल्लाह साईं दोस्तनि जी महिनत खे क़बूल फरमा जंहिंजी नियत को थियनि अजर अज़ीम अता फरमा अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद व सल्लल्लाहु तआला अला खैरि ख़ल्क़िही मुहम्मद व आलिहि व सहबिहि अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन ला इलाहा इल्लल्लाह।